যদি আপনার মনে হয় সব চেষ্টা করেও কাজ হচ্ছে না, পরিশ্রম করছেন কিন্তু ফল পাচ্ছেন না, হঠাৎ হঠাৎ বাধা আসছে জীবনের প্রতিটি ধাপে, মন ভেঙে যাচ্ছে, ভেতর ভেতর দুশ্চিন্তা জমে উঠছে, তাহলে আজ বুধবার, বছরের শেষ দিনটি একদম আপনার জন্য হতে চলেছে। কারণ আজ আপনি শ্রবণ করতে চলেছেন বিঘ্নহর্তা সিদ্ধিদাতা ভগবান গণেশের এমন এক শক্তিশালী মন্ত্র, যে মন্ত্র আজ শুধু শ্রবণ করলেই জীবনের সব বাধা দূর হবে, তার সঙ্গে সঙ্গে মনের যাবতীয় ইচ্ছে দ্রুত পূরণ হবে। বলা হয়, যেখানে ভগবান গণেশের মন্ত্র উচ্চারিত হয় সেখানে কোনো বাধা টিকে থাকতে পারে না। যেখানে গণেশের নাম উচ্চারিত হয় সেখানে অন্ধকার নিজে থেকেই দূর হয়ে যায়। তাই বলছি বন্ধুরা, আজ 31শে ডিসেম্বর বুধবার, আপনার হাজার কর্মব্যস্ততার মধ্যেও মাত্র 5 মিনিট সময় ব্যয় করে শ্রবণ করুন এই গণেশ মন্ত্র। সমস্ত বাধা দূর হবে, সব ইচ্ছে পূরণ হবে। তাহলে আসুন বন্ধুরা, আমরা এবার 108 বার শ্রবণ করি ভগবান গণেশের সেই শক্তিশালী মন্ত্রটি। ওং বক্রতুণ্ড একদংষ্টায় ক্লিং ক্লিং গং গণপতয়ে বরবরৎ সর্বজনম মে পশুমনায় স্বাহা। ওং বক্রতুণ্ড একদংষ্টায় ক্লিং ক্লিং গং গণপতয়ে বরবরৎ সর্বজনম মে পশুমনায় স্বাহা। ওং বক্রতুণ্ড একদংষ্টায় ক্লিং ক্লিং গং গণপতয়ে বরবরৎ সর্বজনম মে পশুমনায় স্বাহা। ওং বক্রতুণ্ড একদংষ্টায় ক্লিং ক্লিং গং গণপতয়ে বরবরৎ সর্বজনম মে পশুমনায় স্বাহা। ওং বক্রতুণ্ড একদংষ্টায় ক্লিং ক্লিং গং গণপতয়ে বরবরৎ সর্বজনম মে পশুমনায় স্বাহা। ওং বক্রতুণ্ড একদংষ্টায় ক্লিং ক্লিং গং গণপতয়ে বরবরৎ সর্বজনম মে পশুমনায় স্বাহা। ওং বক্রতুণ্ড একদংষ্টায় ক্লিং ক্লিং গং গণপতয়ে বরবরৎ সর্বজনম মে পশুমনায় স্বাহা। ওং বক্রতুণ্ড একদংষ্টায় ক্লিং ক্লিং গং গণপতয়ে বরবরৎ সর্বজনম মে পশুমনায় স্বাহা। ওং বক্রতুণ্ড একদংষ্টায় ক্লিং ক্লিং গং গণপতয়ে বরবরৎ সর্বজনম মে পশুমনায় স্বাহা। ওং বক্রতুণ্ড একদংষ্টায় ক্লিং ক্লিং গং গণপতয়ে বরবরৎ সর্বজনম মে পশুমনায় স্বাহা। ওং বক্রতুণ্ড একদংষ্টায় ক্লিং ক্লিং গং গণপতয়ে বরবরৎ সর্বজনম মে পশুমনায় স্বাহা। ওং বক্রতুণ্ড একদংষ্টায় ক্লিং ক্লিং গং গণপতয়ে বরবরৎ সর্বজনম মে পশুমনায় স্বাহা। ওং বক্রতুণ্ড একদংষ্টায় ক্লিং ক্লিং গং গণপতয়ে বরবরৎ সর্বজনম মে পশুমনায় স্বাহা। ওং বক্রতুণ্ড একদংষ্টায় ক্লিং ক্লিং গং গণপতয়ে বরবরৎ সর্বজনম মে পশুমনায় স্বাহা। ওং বক্রতুণ্ড একদংষ্টায় ক্লিং ক্লিং গং গণপতয়ে বরবরৎ সর্বজনম মে পশুমনায় স্বাহা। ওং বক্রতুণ্ড একদংষ্টায় ক্লিং ক্লিং গং গণপতয়ে বরবরৎ সর্বজনম মে পশুমনায় স্বাহা। ওং বক্রতুণ্ড একদংষ্টায় ক্লিং ক্লিং গং গণপতয়ে বরবরৎ সর্বজনম মে পশুমনায় স্বাহা। ওং বক্রতুণ্ড একদংষ্টায় ক্লিং ক্লিং গং গণপতয়ে বরবরৎ সর্বজনম মে পশুমনায় স্বাহা। ওং বক্রতুণ্ড একদংষ্টায় ক্লিং ক্লিং গং গণপতয়ে বরবরৎ সর্বজনম মে পশুমনায় স্বাহা। ওং বক্রতুণ্ড একদংষ্টায় ক্লিং ক্লিং গং গণপতয়ে বরবরৎ সর্বজনম মে পশুমনায় স্বাহা। ওং বক্রতুণ্ড একদংষ্টায় ক্লিং ক্লিং গং গণপতয়ে বরবরৎ সর্বজনম মে পশুমনায় স্বাহা।
ॐ वक्रतुण्डाय दंष्टाय क्लीं क्लीं गङ्गणपतये वरवरच्छर्वजनं मे पशुमनाय स्वाहा। ॐ वक्रतुण्डाय दंष्टाय क्लीं क्लीं गङ्गणपतये वरवरच्छर्वजनं मे पशुमनाय स्वाहा। ॐ वक्रतुण्डाय दंष्टाय क्लीं क्लीं गङ्गणपतये वरवरच्छर्वजनं मे पशुमनाय स्वाहा। ॐ वक्रतुण्डाय दंष्टाय क्लीं क्लीं गङ्गणपतये वरवरच्छर्वजनं मे पशुमनाय स्वाहा। ॐ वक्रतुण्डाय दंष्टाय क्लीं क्लीं गङ्गणपतये वरवरच्छर्वजनं मे पशुमनाय स्वाहा। ॐ वक्रतुण्डाय दंष्टाय क्लीं क्लीं गङ्गणपतये वरवरच्छर्वजनं मे पशुमनाय स्वाहा। ॐ वक्रतुण्डाय दंष्टाय क्लीं क्लीं गङ्गणपतये वरवरच्छर्वजनं मे पशुमनाय स्वाहा। ॐ वक्रतुण्डाय दंष्टाय क्लीं क्लीं गङ्गणपतये वरवरच्छर्वजनं मे पशुमनाय स्वाहा। ॐ वक्रतुण्डाय दंष्टाय क्लीं क्लीं गङ्गणपतये वरवरच्छर्वजनं मे पशुमनाय स्वाहा। ॐ वक्रतुण्डाय दंष्टाय क्लीं क्लीं गङ्गणपतये वरवरच्छर्वजनं मे पशुमनाय स्वाहा। ॐ वक्रतुण्डाय दंष्टाय क्लीं क्लीं गङ्गणपतये वरवरच्छर्वजनं मे पशुमनाय स्वाहा। ॐ वक्रतुण्डाय दंष्टाय क्लीं क्लीं गङ्गणपतये वरवरच्छर्वजनं मे पशुमनाय स्वाहा। ॐ वक्रतुण्डाय दंष्टाय क्लीं क्लीं गङ्गणपतये वरवरच्छर्वजनं मे पशुमनाय स्वाहा। ॐ वक्रतुण्डाय दंष्टाय क्लीं क्लीं गङ्गणपतये वरवरच्छर्वजनं मे पशुमनाय स्वाहा। ॐ वक्रतुण्डाय दंष्टाय क्लीं क्लीं गङ्गणपतये वरवरच्छर्वजनं मे पशुमनाय स्वाहा। ॐ वक्रतुण्डाय दंष्टाय क्लीं क्लीं गङ्गणपतये वरवरच्छर्वजनं मे पशुमनाय स्वाहा। ॐ वक्रतुण्डाय दंष्टाय क्लीं क्लीं गङ्गणपतये वरवरच्छर्वजनं मे पशुमनाय स्वाहा। ॐ वक्रतुण्डाय दंष्टाय क्लीं क्लीं गङ्गणपतये वरवरच्छर्वजनं मे पशुमनाय स्वाहा। ॐ वक्रतुण्डाय दंष्टाय क्लीं क्लीं गङ्गणपतये वरवरच्छर्वजनं मे पशुमनाय स्वाहा। ॐ वक्रतुण्डाय दंष्टाय क्लीं क्लीं गङ्गणपतये वरवरच्छर्वजनं मे पशुमनाय स्वाहा। ॐ वक्रतुण्डाय दंष्टाय क्लीं क्लीं गङ्गणपतये वरवरच्छर्वजनं मे पशुमनाय स्वाहा। ॐ वक्रतुण्डाय दंष्टाय क्लीं क्लीं गङ्गणपतये वरवरच्छर्वजनं मे पशुमनाय स्वाहा। ॐ वक्रतुण्डाय दंष्टाय क्लीं क्लीं गङ्गणपतये वरवरच्छर्वजनं मे पशुमनाय स्वाहा। ॐ वक्रतुण्डाय दंष्टाय क्लीं क्लीं गङ्गणपतये वरवरच्छर्वजनं मे पशुमनाय स्वाहा। ॐ वक्रतुण्डाय दंष्टाय क्लीं क्लीं गङ्गणपतये वरवरच्छर्वजनं मे पशुमनाय स्वाहा। ॐ वक्रतुण्डाय दंष्टाय क्लीं क्लीं गङ्गणपतये वरवरच्छर्वजनं मे पशुमनाय स्वाहा। ॐ वक्रतुण्डाय दंष्टाय क्लीं क्लीं गङ्गणपतये वरवरच्छर्वजनं मे पशुमनाय स्वाहा। ॐ वक्रतुण्डाय दंष्टाय क्लीं क्लीं गङ्गणपतये वरवरच्छर्वजनं मे पशुमनाय स्वाहा। ॐ वक्रतुण्डाय दंष्टाय क्लीं क्लीं गङ्गणपतये वरवरच्छर्वजनं मे पशुमनाय स्वाहा। ॐ वक्रतुण्डाय दंष्टाय क्लीं क्लीं गङ्गणपतये वरवरच्छर्वजनं मे पशुमनाय स्वाहा।
ॐ वक्रतुण्डाय दंष्टाय क्लीं क्लीं गङ्गणपतये वरवरच्छर्वजनं मे पशुमनाय स्वाहा। ॐ वक्रतुण्डाय दंष्टाय क्लीं क्लीं गङ्गणपतये वरवरच्छर्वजनं मे पशुमनाय स्वाहा। ॐ वक्रतुण्डाय दंष्टाय क्लीं क्लीं गङ्गणपतये वरवरच्छर्वजनं मे पशुमनाय स्वाहा। ॐ वक्रतुण्डाय दंष्टाय क्लीं क्लीं गङ्गणपतये वरवरच्छर्वजनं मे पशुमनाय स्वाहा। ॐ वक्रतुण्डाय दंष्टाय क्लीं क्लीं गङ्गणपतये वरवरच्छर्वजनं मे पशुमनाय स्वाहा। ॐ वक्रतुण्डाय दंष्टाय क्लीं क्लीं गङ्गणपतये वरवरच्छर्वजनं मे पशुमनाय स्वाहा। ॐ वक्रतुण्डाय दंष्टाय क्लीं क्लीं गङ्गणपतये वरवरच्छर्वजनं मे पशुमनाय स्वाहा। ॐ वक्रतुण्डाय दंष्टाय क्लीं क्लीं गङ्गणपतये वरवरच्छर्वजनं मे पशुमनाय स्वाहा। ॐ वक्रतुण्डाय दंष्टाय क्लीं क्लीं गङ्गणपतये वरवरच्छर्वजनं मे पशुमनाय स्वाहा। ॐ वक्रतुण्डाय दंष्टाय क्लीं क्लीं गङ्गणपतये वरवरच्छर्वजनं मे पशुमनाय स्वाहा। ॐ वक्रतुण्डाय दंष्टाय क्लीं क्लीं गङ्गणपतये वरवरच्छर्वजनं मे पशुमनाय स्वाहा। ॐ वक्रतुण्डाय दंष्टाय क्लीं क्लीं गङ्गणपतये वरवरच्छर्वजनं मे पशुमनाय स्वाहा। ॐ वक्रतुण्डाय दंष्टाय क्लीं क्लीं गङ्गणपतये वरवरच्छर्वजनं मे पशुमनाय स्वाहा। ॐ वक्रतुण्डाय दंष्टाय क्लीं क्लीं गङ्गणपतये वरवरच्छर्वजनं मे पशुमनाय स्वाहा। ॐ वक्रतुण्डाय दंष्टाय क्लीं क्लीं गङ्गणपतये वरवरच्छर्वजनं मे पशुमनाय स्वाहा। ॐ वक्रतुण्डाय दंष्टाय क्लीं क्लीं गङ्गणपतये वरवरच्छर्वजनं मे पशुमनाय स्वाहा। ॐ वक्रतुण्डाय दंष्टाय क्लीं क्लीं गङ्गणपतये वरवरच्छर्वजनं मे पशुमनाय स्वाहा। ॐ वक्रतुण्डाय दंष्टाय क्लीं क्लीं गङ्गणपतये वरवरच्छर्वजनं मे पशुमनाय स्वाहा। ॐ वक्रतुण्डाय दंष्टाय क्लीं क्लीं गङ्गणपतये वरवरच्छर्वजनं मे पशुमनाय स्वाहा। ॐ वक्रतुण्डाय दंष्टाय क्लीं क्लीं गङ्गणपतये वरवरच्छर्वजनं मे पशुमनाय स्वाहा। ॐ वक्रतुण्डाय दंष्टाय क्लीं क्लीं गङ्गणपतये वरवरच्छर्वजनं मे पशुमनाय स्वाहा। ॐ वक्रतुण्डाय दंष्टाय क्लीं क्लीं गङ्गणपतये वरवरच्छर्वजनं मे पशुमनाय स्वाहा। ॐ वक्रतुण्डाय दंष्टाय क्लीं क्लीं गङ्गणपतये वरवरच्छर्वजनं मे पशुमनाय स्वाहा। ॐ वक्रतुण्डाय दंष्टाय क्लीं क्लीं गङ्गणपतये वरवरच्छर्वजनं मे पशुमनाय स्वाहा। ॐ वक्रतुण्डाय दंष्टाय क्लीं क्लीं गङ्गणपतये वरवरच्छर्वजनं मे पशुमनाय स्वाहा। ॐ वक्रतुण्डाय दंष्टाय क्लीं क्लीं गङ्गणपतये वरवरच्छर्वजनं मे पशुमनाय स्वाहा। ॐ वक्रतुण्डाय दंष्टाय क्लीं क्लीं गङ्गणपतये वरवरच्छर्वजनं मे पशुमनाय स्वाहा। ॐ वक्रतुण्डाय दंष्टाय क्लीं क्लीं गङ्गणपतये वरवरच्छर्वजनं मे पशुमनाय स्वाहा। ॐ वक्रतुण्डाय दंष्टाय क्लीं क्लीं गङ्गणपतये वरवरच्छर्वजनं मे पशुमनाय स्वाहा। ॐ वक्रतुण्डाय दंष्टाय क्लीं क्लीं गङ्गणपतये वरवरच्छर्वजनं मे पशुमनाय स्वाहा।
ॐ वक्रतुण्ड एकदंष्टाय क्लीं क्लीं गङ्गणपतये वरवरच्छर्वजनं मे पशुमनाय स्वाहा। ॐ वक्रतुण्ड एकदंष्टाय क्लीं क्लीं गङ्गणपतये वरवरच्छर्वजनं मे पशुमनाय स्वाहा। ॐ वक्रतुण्ड एकदंष्टाय क्लीं क्लीं गङ्गणपतये वरवरच्छर्वजनं मे पशुमनाय स्वाहा। ॐ वक्रतुण्ड एकदंष्टाय क्लीं क्लीं गङ्गणपतये वरवरच्छर्वजनं मे पशुमनाय स्वाहा। ॐ वक्रतुण्ड एकदंष्टाय क्लीं क्लीं गङ्गणपतये वरवरच्छर्वजनं मे पशुमनाय स्वाहा। ॐ वक्रतुण्ड एकदंष्टाय क्लीं क्लीं गङ्गणपतये वरवरच्छर्वजनं मे पशुमनाय स्वाहा। ॐ वक्रतुण्ड एकदंष्टाय क्लीं क्लीं गङ्गणपतये वरवरच्छर्वजनं मे पशुमनाय स्वाहा। ॐ वक्रतुण्ड एकदंष्टाय क्लीं क्लीं गङ्गणपतये वरवरच्छर्वजनं मे पशुमनाय स्वाहा। ॐ वक्रतुण्ड एकदंष्टाय क्लीं क्लीं गङ्गणपतये वरवरच्छर्वजनं मे पशुमनाय स्वाहा। ॐ वक्रतुण्ड एकदंष्टाय क्लीं क्लीं गङ्गणपतये वरवरच्छर्वजनं मे पशुमनाय स्वाहा। ॐ वक्रतुण्ड एकदंष्टाय क्लीं क्लीं गङ्गणपतये वरवरच्छर्वजनं मे पशुमनाय स्वाहा। ॐ वक्रतुण्ड एकदंष्टाय क्लीं क्लीं गङ्गणपतये वरवरच्छर्वजनं मे पशुमनाय स्वाहा। ॐ वक्रतुण्ड एकदंष्टाय क्लीं क्लीं गङ्गणपतये वरवरच्छर्वजनं मे पशुमनाय स्वाहा। ॐ वक्रतुण्ड एकदंष्टाय क्लीं क्लीं गङ्गणपतये वरवरच्छर्वजनं मे पशुमनाय स्वाहा। ॐ वक्रतुण्ड एकदंष्टाय क्लीं क्लीं गङ्गणपतये वरवरच्छर्वजनं मे पशुमनाय स्वाहा। ॐ वक्रतुण्ड एकदंष्टाय क्लीं क्लीं गङ्गणपतये वरवरच्छर्वजनं मे पशुमनाय स्वाहा। ॐ वक्रतुण्ड एकदंष्टाय क्लीं क्लीं गङ्गणपतये वरवरच्छर्वजनं मे पशुमनाय स्वाहा। ॐ वक्रतुण्ड एकदंष्टाय क्लीं क्लीं गङ्गणपतये वरवरच्छर्वजनं मे पशुमनाय स्वाहा। ॐ वक्रतुण्ड एकदंष्टाय क्लीं क्लीं गङ्गणपतये वरवरच्छर्वजनं मे पशुमनाय स्वाहा। ॐ वक्रतुण्ड एकदंष्टाय क्लीं क्लीं गङ्गणपतये वरवरच्छर्वजनं मे पशुमनाय स्वाहा। ॐ वक्रतुण्ड एकदंष्टाय क्लीं क्लीं गङ्गणपतये वरवरच्छर्वजनं मे पशुमनाय स्वाहा। ॐ वक्रतुण्ड एकदंष्टाय क्लीं क्लीं गङ्गणपतये वरवरच्छर्वजनं मे पशुमनाय स्वाहा। ॐ वक्रतुण्ड एकदंष्टाय क्लीं क्लीं गङ्गणपतये वरवरच्छर्वजनं मे पशुमनाय स्वाहा। ॐ वक्रतुण्ड एकदंष्टाय क्लीं क्लीं गङ्गणपतये वरवरच्छर्वजनं मे पशुमनाय स्वाहा। ॐ वक्रतुण्ड एकदंष्टाय क्लीं क्लीं गङ्गणपतये वरवरच्छर्वजनं मे पशुमनाय स्वाहा। ॐ वक्रतुण्ड एकदंष्टाय क्लीं क्लीं गङ्गणपतये वरवरच्छर्वजनं मे पशुमनाय स्वाहा। ॐ वक्रतुण्ड एकदंष्टाय क्लीं क्लीं गङ्गणपतये वरवरच्छर्वजनं मे पशुमनाय